धरती के बार बार जयकार। फिर हमारा राजू भैया, राजू साउंड पुरस्कार मिलता। लहो लड़कवा कहता अरे लागे हो ना अरे लहके ना रे लागना भाई रोज लागना भाई रोज टूटी पतिया लेते ये गोरिया तहरा खाती हम का न का कोई नहीं। ई बताओ हमरा के तरकू जानलू मनलू ना। हम घरों से खेदा गइल बानी, हमर बाबू माई खेत दिले बड़े, अब हम केकरा पंजरा लागब। लागना भाई रोजे लागना भाई रोजे टूटी पतिया लेते मन बिगाड़ देले बाड़ू। एकरा के फ्लाइंग किस कहल जाला। आ जौन चलहाक रही नु उच्चट जौन बात लोग के कहली मन बिगाड़ देले बाड़ू चुमत के मन बिगाड़ देले बाड़ू चुमत के उपेंद्र भैया हाँ हाँ नाच के आई। हाँ हाँ आवते बारिया हमनी के बजावे के बका ये सोनी जी है ने आई काहे खिसी आई करू जान ले बुका हो काहे खिसी आई करू जान ले बुका हो कहो अच्छा ज्योति लाइट टेंट हाउस बाहडी के हमारा प्रोपराइटर बनी अवधेश ठाकुर जी बहुत बहुत पुरस्कार हार्दिक अभिनंदन। बोला हमारा से कौन गलती हो गई बा ना ना अरे काहे खिसी आई पड़ू जान ले बुका हो काहे खिसी आई पड़ू जान ले बुका हो बोला हमर सुगन पराल बुका हो बोलो हमर सुगन परान ले बुका आई हमारा चाचा जी के माध्यम से सैकड़ों रुपया के पुरस्कार मिलल। फिर हमारा सलोनी स्टूडियो सबके स्वागत बा। सलोनी स्टूडियो के हम स्वागत करते हमारा हरिंदर जी पपलू जी ये कि कोई हमने के गाना सलोनी स्टूडियो से निकलल बा। हे बाबू जगदम्बा भैया रोक देखता अपना ना तो ये करना सोनी जी तनी मुड़की मार के आवे के बाद मुड़की मार के तब मजा आवेला। हाँ के मुड़की मारी हाँ हाँ आओ आओ हाय हमारा ददन बेंजू वादक के बड़ भ्राता श्री हमारा मदन चाचा हमारा के पुरस्कार दिले जौन यही गाना के म्यूजिक हमारा ददन भाई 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 बनावल तनी आ जाए यहाँ जाए बाबा
जगदम्बा भैया अच्छा सुदामा ठेकेदार जी के माध्यम से पुरस्कार भाई हार्दिक अभिनंदन बा जगदम्बा भैया अरे करो तो देखता संग ले गइलू कवना कसुरावा के बदला चुकइलू गोरिया हम इतना पागल हो गए बनी तुम्हारा प्यार में अरे तोहरे फोटो लेके हमर तोहरे फोटो लेके हमर अखिया रोज निरेखे मन बिगाड़ दिले बड़ू सुमधु मन बिगाड़ दिले बड़ू मन बिगाड़ दिले बाड़ू चुमा देके मन बिगाड़ दिले बाड़ू चुमा देके दोबारा अगर न मिलते इस जीवन में लेते जन्म दोबारा जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा हमारा पुरस्कार मिलल हमरा संतोष जी जे कोई लड़ी के नौकरी करल है लेकिन कहल गई बा कि रास के हिसाब से हम निकालल जाला 200 रुपया दिले बड़े माई के बार बार प्रणाम लास्ट था बका परसन दान जी के कहल नाही कोई रात बम के हम गाज में गजनी हो गाज में गजनी का करी लेकिन हम ऐसा प्रेमी हमें कि एगो प्रेमिका से प्यार करीले फिर तो सरहा के नाम पकड़ीले तोहरा से जब प्यार भइल तो तोहरा से जब प्यार भइल तो प्यार करी अब के मन बिगाड़ दिले बाड़ू चुमा देके मन बिगाड़ दिले बाड़ू चुमा देके मन बिगाड़ दिले बाड़ू चुमा अरे जाए हो मन बिगाड़ दिले बाड़ू चुमा देके मन बिगाड़ दिले बाड़ू चुमा देके मन बिगाड़ दिले बाड़ू चुमा देके मन बिगाड़ जाए हो भैया जाए